यम देवता, खा लूं दो रोटी। हे भगवान, कद सुणेगा म्हारी? न्यू कह्या करै, तेरे देर जरूर सै, अंधेर कोनी। 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ै है, म्हारी सुध कद लेगा? न्यू ए जिंदगी कट जाएगी। एक तो इस बीमारी नै खा लिया, मैं के करूं? खा ली रोटी? हाँ, खाणे लाग रहा हूँ। फिर दाल कोन्या ली, रोटी रोटी खाण लाग रहे? मन्नै बेरा कोन्या था दाल कित सै, मन्नै तो ये दिखी रोटी, ठा लिया मैं। के करूं, के ना करूं? बाहर के काम करूं तो तेरी संभाल ना होती, अर ना करूं, घर का खर्चा क्यूकर चालै? काम सारे जरूरी। स्याणी, मेरे कर्म खराब सैं, इसमें तेरा के कसूर सै? तू तो अपनी जगह सही है। इसी बात मत करो आप। मन्नै कोई पिछले जन्म में खोटे कर राखे थे, तू भी आके दुखी होगी। वो ना बेरा लाग्या रै, किसके आगे के आ जा। दुनिया सुख तै बसै है, भगवान म्हारी बेरा ना कद सुध लेगा। मनोज। आ गया बेटा। आ जा बेटा। आ जा। रोटी डाल ल्याऊं? ना माँ, ये रोटी घाल ल्यावै। शहर की बड़ी तै बड़ी कंपनियां में गया, धक्के खाया, पर किते सुख नहीं बैठा माँ। बेटा, कसर तो हम भी ना छोड़ रहे, पर वो ही बात है, जब तेरे कर्मां में नौकरी होगी ना, जब मिलेगी। इतने चाहे कितने ताने तुड़ा ल्यां हम। बेटा, नौकरी भी रुपये आळा की अर सिफारिश आळे की रहेगी। गरीब नै कौण नौकरी दे? बाबू। तेरी माँ तो बावळी हो रही है। इतना पढ़ा दिया, लिखा दिया, सरकारी तो छोड़, प्राइवेट नौकरी भी नहीं मिल रही। बाबू, कोई 50,000 रुपये मांगै सै, कोई लाख मांगै सै। बेटा, तू कति चिंता मत ना कर, मैं बैठी हूँ ना, मैं जब ती बैठी हूँ ना, थारे दोनों पे कोई आँच कोना आण दूँ। मैं कमा कर नै ल्याऊंगी, पर थारी ये हालत मेरे तै देखी नहीं जाती। माँ, के जीणा सै मेरा, बाप अपाहिज, माँ बूढ़ी, तू लोगां का कासण मांजै, बुहारी काढै, अर मैं तो टूट बेड़ा हांडूं गळियां में। मैं न्यू कहूँ ना बेटा, तू इसी बात मत ना कर, इतनी भड़क क्यां ती ले रहा तू? मनोज बेटा, तेरे ऊपर तो हमनै इतनी उम्मीद सै, अर तू ही टूट जाएगा तो म्हारे धोरै के बचेगा बेटा? हिम्मत राख। तेरा बाबू ठीक है बेटा। हिम्मत का राम है मातियो, कदे न कदे जरूर सुणेगा। सुणेगा बेटा, पर इतणै तो हमनै काम चलाणा है ना अपणा। ना माँ, अपणा नाम का तो भगवान भी रूस रह्या सै। अमीर नै और अमीर करै सै, इस दरिद्रता में। बेटा, वो क्या करै ना, पैसे नै पैसा खींचै है। जब म्हारे धोरै एक दिन रुपये आ जाएंगे, तो हम भी सुख तै जीण लाग जाएंगे। कद आवैगा माँ दिन वो? इस जन्म में नहीं आ सकता, नहीं आ सकता। बेटा, तू इसी जी तोड़ बात करेगा तो हम कड़ै जांगे? तू अपणे बाप कै ना देख। हाँ बेटा। इसकी गोली दवाई चाले जा है, मैं बाहर कमाण लाग रही हूँ, इसका भी खर्चा पाणी ठा लूंगी, तेरा भी ठा लूंगी, पर थम न्यू मतना करो। बाबू, एक वो एग्रीकल्चर डिपार्टमेंट में फार्म लिकड़ रह्या सै, जी तो करै है भर दूं, पर बाबू। पर बाबू के बेटा, भर तू फार्म। हाँ बेटा, मैं कल वा पेंशन ले आया था ना, उसमें तो वो रुपये पड़े सैं गुल्लक में। बाबू, 1500 रुपये फीस है। कोई बात नहीं बेटा, फार्म तो भर के देख, के बेरा म्हारे फूटे करम जाग जां। ठीक है बाबू तेरा, तू अपणे पैसे ले जाइए, इब धोरै ना होंगे तो मैं रही, मैं दे दूंगी। अरे, पैसा बाबत को ना क्यां नै छोड़ा, फार्म तो भरना है तन्नै। हाँ और बेटा। नौकरी लाग गई, वे 1500 तुम्हारे उल्टे आ जाएंगे। बस। हैं? हाँ। हाँ, कर लिया सारा काम? सारा काम हो गया। काम के हो गया? तू बहुत कम कोस होगी है। स्टोर की सफाई ना बणी है इब ताईं। कै दिन हो गया? मालकिन, वो भी मैं सारा कर दूंगी, पर नू था, कुछ रुपया की जरूरत थी मन्नै, दे दो तो। महीना पूरा हो गया? एक महीना तो पूरा हो गया साहब। अरे एक बात बता, वो 10,000 एडवांस दिए थे, वह पूरे हो लिए इब्बे? मालकिन, 10,000 तो पिछले महीने पूरे हो लिए थे, इब एडवांस चाहिए हैं और मेरे बेटे ने फार्म भरना है और 1500 रुपये की तो ज़रूरत है। तो हर महीने एडवांस थोड़ी मिल्या करे, वो तो तेरी मजबूरी थी, हमने तेरे ते दे दिए। तन्ने तो कती ए बाण पड़गी, 3000 ब्याज भी रह रहा है, उसने कित भूलै है? जब मैं नू फ्री में देण लग गया अर हर महीने हर नौकर ते एडवांस पकड़ाण लग गया, तो मेरा तो कती भट्ठा बैठ जाएगा। या घणी सर चढ़ गई है, देखण लाग रही हूँ मैं बाट। जै मन्नै कोई मिलगी ना और, तो इसने बाहर फेंक दी बार ना लगाऊंगी मैं। ना ना मालकिन, नू ना करियो, नौकरी ते ना काढ़ियो मन्नै, मैं आपके पां पकड़ूं। ना, ना, रहण दे, रहण दे, रहण दे। ना करया करे। ये काम ना करया करे, ढंग तै काम कर लिया करे। टाइम पर तनख्वाह मिले, सारी चीज हुए हैं। कम से कम नू तो देख ले, काम मंदा चल रहा है। थोड़े से रुपये की तो जरूरत थी मालकिन, वे दे दो बस, मेरे बेटे का काम चल जाएगा। थोड़े से रुपये पेड़ां के लाग रहे हैं, जो तोड़ तोड़ के ला द्यां और तेरी झोली में घाल द्यां। थोड़े से रुपये दे दे, जरूर काम करना है ना, तो सीधी तरह तै काम कर ले। ताऊ। राम राम भाई। राम राम। ठीक सो के बे? भाई, के ठीक सूं राकेश। हाँ ताऊ। सन्नी, आ जा बेटा, आज दोनों की ढाल। ताऊ, बात न्यू है, बहुत घणा दिन हो गया पीसा ने, आई वे पीसा दो। बेटा, मन्ने भी दिखे वो तो, घणे दिन हो गए थारे पीसे में, लेकिन के करूं? ताऊ, कितना हो गया? डबल डबल ब्याज लागण ला रहे तेरे। या तो इस पीसे ने दे दे, तो तेरा ब्याज बच जाऊगा। बेटा, एक बात बताओ, तम बड्डे स्याणे सो, ब्याज लुआण का किसने शौक सै? हैं? मैं तो बीमार पड़्या हूँ, पर थारी ताई लोगां के भाई डोबरे मांजगी, मजदूरी करके ल्यावै बेचारी, वो किमे रोटी पाणी में लाई जा है। ताऊ, रोटी पाणी तो लाई जा, तो ब्याज कितनो है? तेरे तो सारी उम्र भी कोनी पाटे ब्याज, ब्याज है। ठीक है बेटा। कोई देख ना, आवां ना जिद ये बात पावे, मेरी आसंग कोनी, उसमें घर खर्चो चल रहा है, हमने कोई मतलब कोनी था इस बात है। बेटा, तम मेरे बेटे बराबर सो, थारे आगे झूठ कोनी बोलूं मैं। 10 दिन हो लिए, मेरी दवाई खत्म हो रही है, वा भी कोनी। और आधी बार बासी रोटी खावां लोगां के ल्यावड़ी। ताऊ, 24 घंटे ये बात सुनाते हैं कने, ठीक सै? हम छिक लिया ये बात सुन सुन की। तेरी ये बात सुनने खातर कोनी है। डोबरे मांजो, चाहे किमे मांजो, हमने म्हारे रुपये दे दे तू। थोड़े दिन रहम कर लो। ताऊ, रहम करण में कोई कमी छोड़ राखी के? कै साल होगी, खुद ने शर्म आनी चाहिए आदमी ने। सन्नी बेटा, तू समझदार सै, थोड़ा समझाओ ना राकेश ने। देख, मैं मजबूरी में कोनी देण पा रहा थारे पीसे, ना तो देणे हैं मन्ने। दूध दोए दूंगा, एक एक रुपया दूंगा, एक एक पाई दूंगा थारी। तो ताऊ देवे कद को? कै साल तो हो गया बात करने बढ़िया। एक टाइम तो होंदा होगा कोई, एक टाइम बता दो, उस दिन दूंगा। कोई टाइम कोनी ताऊ मेरे कन तो, चाहे तो घर बेच, चाहे किमे बेच, मन्ने मेरा पीसा चाहिए, मैं पीसा लेके जाऊंगा। बेटा, घर बेच के कित जाएगा मैं? वो तू सोच ताऊ। मन्ने तो कोई बड़न भी ना देगा बेटा, बीमार आदमी हूँ। कै साल होगी, हमने कौन बड़न देगो? आगी के? क्यां ती रोला कर रहे हो आप? हम आपका ना कर्जा दे देंगे, क्यों तार देंगे, आप इनके सर पर क्यों चढ़ हो? एक बात बताओ, कितनी साल होगी ये बात सुनती बढ़िया कि दे देंगे, कर्जा उतार देंगे, कद दे? आप नू देखो ना, ये तो लाचार आदमी है। मेरे बेटे ने नौकरी ना मिल रही और मैं भी घर घर काम करके ना वे 3-4 हजार रुपये लेके आऊँ हूँ। इस बात हमने कोई मतलब कोनी, कितना लेके आओ, कितना लेके आओ। तो पीसे बहुत पहले मिल जाते। अरे देने की नीत को लागे मन्ने तो। देवांगे बेटा, एक एक पाई देवांगे थारी, बस थोड़ा दिन सब्र कर लो बस। या बात कोनी सुणा ताऊ, मैं बताई थी ना, चाहे हमें घर बेच के दो, हमें पीसा चाहिए हमने, आप पीसा लेके जावांगा। बहुत साल होगी, ब्याज मेरो कितनो है? ब्याज भी कोनी पाटा है। 2 मिनट रुको। हाँ, पीसा ले के दियो। पीसा तो पड़्या ही है, नीत कोनी ताऊ की देण की। भाई, किधर राखे पीसे? ना हमने कुहाण का शौक सै के, न्यू बता। हमने भी दिखे है भाई, कर्जा देणा है, हैं? और कर्जा छोड़ा कुण सै भाई, न्यू बता। ले राख्या तो देणा भी पड़ेगा। यो मंगलसूत्र है मेरा। लो। यो लेकर ना। स्याणी, यो के करे तू? यो आखिरी निशानी बच रही तेरी। सै तो असली नै? असली है जी, देख लियो सुनार के ले जाके। अरे मैं अपना जमीन का गुर्दा बेच आऊंगा जाके किते। आप लोग क्यों करो हो? आप ठीक हो जाओगे, घर का काम, बेटा नौकरी लाग जाएगा, म्हारा यो सब के उल्टा आ जाएगा। राकेश, इतना बड़ा जुल्म, कुछ कोना। इतना जुल्म तो ना करो बेटा। अच्छा ताऊ, यो भी मैं जुल्म कर दियो, कै साल होगे पीसा देई, आई भी जुल्म बतावे। सही बात कही है कने, पीसा देगी तो बैरी बांध न होवे। आज मन्ने बुरो करे तू है। बेटा, हम किसके बैरी होगे? हम तो खुद मजबूर हो रहे हाँ। तेरे रुपये देवांगे, यो जुल्म ना करे तेरी ताई पे। ताऊ, पीसा देवा ने तो आज की बात कोनी वे, ठीक सै, आई आंसू हमने ना दिखावे। चल भाई, चला। ठीक सै। कोई बात ना, कर्जा सारा उतर गया ना। यो दिन देखने तै पहले मैं मर क्यों ना गया? फिर वे बात करण लाग गए आप। स्याणी। मैं न्यू कहूँ, अपना बेटा नौकरी लाग जाएगा ना, सबके में म्हारा उल्टा आ जाएगा। और तेरे मंगलसूत्र का के करूँ जब तू रह बैठा मेरे धोरै? मन्ने मंगलसूत्र वो तो एक गहना है, और तू तो मेरा सब कुछ है। एक एक करके सारी टूम बिक गी तेरी, कित तै ल्याऊंगा? मन्ने ना चाहिए, मेरा गहना तू है और मेरा बेटा है, मन्ने और कुछ ना चाहिए। सुन गई? अरे वीर, आंसू मन्ना बहावे, मेरे ते ना देखे जाते ये। मनोज भी कोनी आया, किधर गया बेरा नै? आ जाएगा, उसे की बाट देखूं हूँ। रोटी राटी घाल दूँ, आ जाए तो। माँ। आ गया बेटा। बाबू। आ गया। आ गया बेटा। हाँ, बाबू। बैठ, आराम से। राम रे। हाँ बेटा, बैठ जा। तेरी बात कर रहे थे। चाय पानी ल्या दूँ बेटा के मैं? ना माँ, ये तो लाडू ही लिया। लाडू लिया? हाँ। लाडू लिया? के बात बेटा? बाबू, थारी करोड़ी या तपस्या, जो थमने इतनी मेहनत करी थी, या सफल होगी। देखो माँ, पुलिस तै ज्वाइनिंग लेटर आ गया मेरा, पुलिस में लग गया माँ मैं। अच्छा? हाँ, हाँ, हाँ। ओहो, मैं कहूँ था ना, भगवान जाने उसको मेरे बेटे की ऐसे कुछ कर। माँ, वो बड़े स्याणे कह्या करें, 12 साल में कुरड़ी की बावड़ी आवे। अरे बाबू देख, भगवान ने के सुनी है म्हारी। बेटा, तेरी मेहनत और तेरी माँ की मेहनत, ये काम आई है। मैं तो किस लायक सूं? ना बाबू, न्यू क्यों करे है? ये खुशी के आंसू हैं बेटा, आज तो। ये खुशी के आंसू हैं। भगवान के घर देर है, बस बेटा। अंधेर नहीं। तो बाबू, एक देख, सारे काम ठीक हो जाएंगे। बढ़िया हॉस्पिटल में तेरा इलाज कराऊंगा। अरे तू ए बाबू न्यू साइकिल पर चढ़ के दमड़ दमड़ घोड़ा के ढाल चाल्या करता, पहला न्यू चालेगा। ठीक है बेटा, ये मौका भगवान ने दिया है मेरे तै दोबारा, मैं ठीक हो जाऊंगा के? बाबू, होगा क्यों कोन्या? आजकल साइंस ने इतनी तरक्की कर रखी सै, मुर्दे में जान घाल दे। तेरा तो बाबू छोटा ही है, अधरंग की दिक्कत सै। बस ठीक सै बेटा, परमात्मा। माँ, ये तू भी वो काम कुम छोड़ दे करना। बेटा, उनने कोई दूसरी नौकरानी मिल जाएगी जब छोड़ दूंगी। अरे मेरे हाथ पां चाल रहे हैं तो मैं करे जांगी। न्यू है, घर में दो दो की तनख्वाह होगी तो अपना गुजर बसर बढ़िया ना स्याणी, बहुत काम कर लिया तन्ने। इब दुनिया के जूठे बर्तन कोनी मांजण द्यां। थमने लागे जूठे कासण मांजे, जूठे कासण। हाथ पां चालते रहे तो मैं और करती रहूंगी। ना माँ, इब तो भगवान इसा दिन देगा, अपना नौकर काम करेंगे। अरे थम तो इब तीर्थ पर जाओ, नहाण करो, वृंदावन घूमो, इब थमने दिक्कत ना आने दूं मैं। देख बेटा, या पुलिस की नौकरी इसी होवे है, जितनी मेहनत तै ईमानदारी तै तू पढ़्या है ना, उतनी मेहनत और ईमानदारी तै या नौकरी करिए। अपने देश का नाम रोशन करिए। ये रिश्वतखोरी का काम मत करिए बेटा, और किसी गरीब की आत्मा मत सताइए। हाँ बेटा, सही कह तेरी माँ, किसी गरीब की बद्दुआ ना लिए, ठीक सै ना? ईमानदारी तै, नेक नीति तै अपना काम करिए, ताकि अफसर भी तन्नै पसंद करेंगे। बाबू, मेरे भीतर थारे दे होए संस्कार सैं, कदे भी इसा काम नहीं करूँगा जिससे थारी इज्जत में घाटा लागे। अरे माँ, वो थोड़ी किमे कागज कार्रवाई सै, मैं एक वा कर आऊँ सूं, अर फिर मिठाई ले आऊँगा किमे। ठीक सै बेटा। ठीक है बेटा, खुश रहो मेरा। लत्ते बदल जाइए बेटा। हाँ, ठीक सै माँ। हाँ। इब तो मौज के दिन आ गए। देख, सुनी ना, क्या करे, भगवान के देर है, अंधेर कोनी। सुथरे दिन कर दिए भगवान ने। हाँ, इब न्यू है, नौकरी लाग गया बेटा, इब सुथरी सी बहू आ जाएगी, ब्याह कर देंगे इसका। ओहो, बहू से याद आ गया, मेरे गेल फैक्ट्री में सुबह काम कोनी कर रहा था। हाँ। उसकी वो गुड़िया थी डिम्पल, हाँ। छोटी सुथरी सी। ये, हाँ। बात करूँगा उस गेल मैं। फिर कदे उसका ब्याह तो नहीं कर दिया ना होगा? कोनी करया है, मन्ने बेरा पाड़ दिया था। बोला, अच्छा। भाई, इब कोनी करया है। हाँ, इब तो म्हारा वो ही बात था, मुंह पाड़न का था ही कोना टाइम। इब बेटा नौकरी लाग गया, 16 दिन आ गए तो सही बात। ब्याह भी हो जाएगा। ठीक बात है। अर इब खुशी खुशी जिंदगी लिकड़ जाएगी। हाँ, आप आराम कर लो, मैं गोली ले आऊँ आप ती। इब मैं ठीक हो गया, बिल्कुल। ठीक हो गया। और बता दियो, हाथ का भी तो इलाज कराना सै तेरा। करवा दे, मेरा बेटा अफसर बनेगा। हाँ, हाँ, ठीक। ठीक। पहर के देखो, मेरे भी आवे है कि नहीं टोपी। उन तो उनके नाप की है, मेरे तो कित आवे थी। मैं भी पुलिस आली हुई तो। दरोगा जी, म्हारी भी रिपोर्ट लिख दो। न्यू बताओ ना, मैं किसी की लागी इस टोपी में? लागे तो घणी ए सुथरी सै, पर या तो भाई डिपार्टमेंट ने दे रखी है, मन्ने पहरनी पड़ेगी। फिर मैं के पहर के थाने में चली गई, घर ने तो पहर के खड़ी हुई थी। देख, मेरे हो गए ड्यूटी का टेम इब, और छुट्टी भी पूरी हो ली, तो आज मैं जाऊँ सूं। तो अच्छी बात है, ड्यूटी पर तो जाना ही चाहिए। हाँ, अर पाछे तै माँ बाबू का पूरा ध्यान रखिए, देख किसी चीज़ की कमी नहीं हो जाए उन्हें। मैं तो माँ बाबू का ध्यान रखूंगी, थम अपना ध्यान रखियो खाण पीण का। उरे तो माँ ध्यान रख ले है, उड़े तो मन्ने बेरा है, काम बतेरा हो जाएगा, टेम पर रोटी खाइयो। कुछ कोन्या, पुलिस आला सूं मैं, आगे तै आगे दे जा हमने तो सामान है। ए, मैं के देख के आऊँ हूँ, अर माँ जी के देखण जावे है, जब तो कह है, "बेटी मिलाइए फोन, कित रह गया मनोज, आया कोन्या?" ना माँ, मेरे बहुत चिंता, आज तै कोनी, बालकपण तै। पहला तो माँ हम दिहाड़ी मजदूरी करया करते, बड़े दुखां तै पाल्या मेरी माँ ने, पर ये भगवान ने सब बढ़िया कर दिया है, एकदम मौज होगी। अर ये उनकी उम्र भी हो रही है, हमने रहना सै, हमने देखना घर बार कुकर चालेगा। अर किमे रुपया की जरूरत हो तो मेरे धोरै फोन कर दिए, वो मैं कर दूंगा ट्रांसफर तेरे धोरै। ठीक सै, फिर जाओ हो, कितने दिन में उल्टे आओगे, न्यू तो बताओ। बस एक हफ्ता के पाछे आ जाऊंगा, फिर छुट्टी मिल जाएगी 3-4 दिन की। ठीक सै, बैग तो मैंने पैक कर दिया। हाँ। बस इब रोटी सेकनी है गरम गरम, खा के फिर चले जियो। हाँ, तो रोटी पो दे, एक माँ बाबू तै मिल आऊँ मैं इतने। ठीक सै। बहू ने कह दे। बात है, क्यूकर मोड़न लाग रहा है, मोड़न लाग गया इतना। मोड़न लग गया, बिल्कुल सही करवा दिया मेरे बेटे ने, देख, बिल्कुल सीधा हो गया। बेटा हो तो ऐसा हो। नहीं। अरे बहू आ गई, हैं? हाँ, बहू से बढ़िया। दोनों की जोड़ी न्यू भगवान ने बना रखी है, जणू तो एक दूसरे ती बन रहे सैं। तो मैं तो छोटी देखने लग गया था उसने। हाँ, माँ। सै छोटी है। लो, चाय पी लो। ले, आ गई। देख ले। ले। ले बेटा, मौज कर दी भाई। बाबू। हाँ बेटा। इब तबीयत किसी है? दवाई खत्म हो रही हो तो बता दियो। ना बेटा, दवाई एडवांस पड़ी है यार, बिल्कुल ओके हो गया मेरा हाथ, देख ना तो नू रहा करता। तो बाबू। इब सारी उम्र दवाई खाओगा के? इब तो दवाई का नाम भी मत लिया करो घर में। मैं भी चंगी सूं और यो भी चंगा सै। सही बात है बेटा, मेरी दवाई खा खा के पेट भर लिया मेरा कति। बाबू, पेट तै याद आया, थोड़ा परहेज करया करो, घणा निकल गया। ए बेटा, भगवान इसका भी घूमण ने जी कर रहा हो, जा हमारे बाहर लिकड़ आए। ठीक सै माँ, थम चा पियो। न्यू बताओ, सब्जी के बनाऊं? सब्जी के खाओगे? किमे बना लो। ए, तू मनोज तै बूझ लिए सब्जी के खाओगा। अरे हम तो जिसमें बेटे की राजी, म्हारी राजी। बस। हैं? ठीक सै। एक बार फोन थारा जो जी करे ना वो बना लिया करो, म्हारे तै मत बूझ्या करो। म्हारा जिस दिन जी करे किमे खाण का, फिर तो बता देंगे, फिर बना दिए। ठीक सै माँ। डिम्पल, सांझ नै बेटा राबड़ी बना लेगी? राबड़ी आती तो कोनी बाबू। मैं बना दूंगी, बता सारे काम या ही करेगी। बहू नै सिखा दे राबड़ी बनाणी, मेरी माँ तो के बढ़िया बनाया करती। हाँ, तू तो न्यू सोचे तो डग जाई साइड ते ही, फिर या ही बनाए जाएगी राबड़ी, हैं? किसी बात करे? कित ना जाऊं मैं। कौन जाण देगा तन्नै? ना माँ, बाबू मजाक करे है। सिखा दूंगी बेटी, मैं भी मजाक करूंगी। देख, मेरी माँ ने तेरे तई सिखाई, अर तू बढ़िया तई सिखा दे बस। हाँ, तो या परंपरा तो अपने घरां चालती आई है। बस। अरे, इसनै तो बनाए रखूंगी मैं। ठीक सै माँ। गर्मियां में तो अमृत मैं काम कर लूँ, तुम चा पी लो, बात कर लो। कर ले बेटा। किमे सिखाओगी ना बालक नै, जब भी ज्ञान आया करे। सै सिखा दूंगी, के घणे दिन हो गए इसनै आई। सही बात है। मनोज चला गया के नौकरी पे? बेरा ए कोनी, भीतर था के ना। बोल के जाया कर, मैं कहा, इब तो माँ। ले, आए गया, ले। क्या कर रहे हो? कुछ ना बेटा, चा पीगा के तू भी? माँ, चा तो छोड़, न्यू देख किसा आग लग गया मैं। अरे मेरा बेटा। रुक जा। नजर तार दे। ले। माँ, तू भी ये पुराने छोड़े कोनी सूण शास्त्र। बेटा, माँ नै तो अपना बेटा सदा ही प्यारा लाग्या सै। बाहर आळा की नजर पहचानती लगा सै मन्नै। भाई, सही कह तेरी माँ, किसी की हाय ना लाग जाए। हाँ, ठीक हो गया ना बाबू? हो, बिल्कुल घुस्सा मार दूं मैं तेरी दीवार में, ऐसा हो गया। हाँ, रहण दे, मेरे बेटे ने तो बकस दिए। WWE खेल लगा बाबू। इसका तो मन्नै बस आशीर्वाद दिया करी। आशीर्वाद तो बेटा सदा ही रहेगा। माँ, ड्यूटी का टाइम हो गया और छुट्टी वो भी खत्म हो ली, तो आज आ गया उनका लेटर। हाँ बेटा, देख, एक चीज मैंने पहला भी समझाई तेरी बीबी, नेक नीति तै अपनी ड्यूटी करिए बेटा। हाँ, ठीक सै माँ। ठीक सै ना बेटा? इब तो 6 महीने हो भी गए, सारा गेला दफ्तर में जानकारी होगी बाबू। ठीक। अरे बढ़िया, उसे 112 पर ड्यूटी आ रही है, बस मौज हो रही है थारा आशीर्वाद। सही है बेटा, न्यू कह यार, यो दिन बड़ा मुश्किल से दिखाया भगवान ने। देख, ड्यूटी पे जाके बाजू ठीक नहीं करी है इब्बे। ए माँ। देख, मेरे बेटे का एक स्टार लग गया, देख ले। हाँ, इब तीन स्टार और लागणे हैं। लाग जाएंगे। हाँ। नेक नीति तै कमाएगा तो लाग जाएंगे, वे भी तावली ए। और माँ, किमे सामान सुमून लेना हो तो मैं पीसे दे जाऊँ हूँ, मंगवा लियो थम। ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। ठीक है बेटा। चालूं फिर, लेट हो जाऊं। करो ड्यूटी बेटा, भगवान खुश रखे। देख, बेटा कितना समझदार सै अपना, ये सारी बात याद सै। याद क्यों ना रहेगी ना, वो टाइम देख्या होड़ा है जब हम रो रो के एक एक रुपये ती तरस्या करते। सही बात। और आज दिन सोले आ गए, और वो भी किसकी वजह तै? तेरी वजह से। मेरी वजह से। और के? सब कुछ ऊपर आला करणिया सै। ना, तन्ने जो मेहनत करी है ना स्याणी, शायद ही कोई औरत कर सके है। ना तो मन्ने कोई इसी आंदी तो छोड़ के भाज जाए। फिर वे बात ना लेके बैठे। अच्छा, अच्छा, खुशी का टाइम आ रहा है तो खुशी खुशी रहना सै आपां ने। ठीक सै, मैं बहू की मदद करा दूं के मैं? हाँ, करवा दे। कप दे उरे ने। और किमे काम धंधा ना हो तो लाडो लाडो करके समझा दे अपने। ठीक। ठीक सै ना? वाह रे मालिक, सबकी टेक राखिए भाई, सब ने खुशी राखिए। भाई साहब, किमे तो समाधान करो इबे, ये तो बहुत मुश्किल काम हो गयो। अरे मैं समाधान की भाज दौड़ में दिन रात एक कर रहा हूँ। इस समाधान ने मेरी नींद, चैन, खाना पीना सब कुछ हराम कर दिया। हराम तो म्हारा भी कर राख्यो है, जक कोन पड़े जी ने। समझ में नहीं आ रहा, क्या करें अब? करना कुछ नहीं है भाई, न्यू कहा करें, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े तो टेढ़ी कर लेनी चाहिए। सही बात है भाई साहब। सही कह रहे हो आप। अर मन्ने वो दरोगा बुलाण खातर भेज्या था, उससे बात हुई तेरी? दरोगा से? बात हुई थी। पर वो 1 घंटे का नाम ले रहे थे आने के लिए। उन बात ने घंटो तो लियो, इब आए तो कोनी है। तमने मेरा नाम नहीं लिया, आ गोपाल सिंह याद कर रहे हैं, उसने तो आधे घंटे में आ जाना चाहिए था। नाम भी बताए तो। अनु तो कह दी थी, बोले, "मैं आऊँ, जल्दी आऊँगा।" यो दरोगा कुत्ते के तुक्का करने वाला दरोगा नहीं सै। ईमानदार माणस, ईमान का पक्का, देशभक्त मनोज अत्री सै। दरोगा। नाम लेवे 1 घंटा का रे, आधा घंटा में तेरे पालतू कुत्ते आंदे होंगे गोपाल सिंह। यो मनोज नहीं आया करता। दरोगा, इतना नहीं गरमाया करदे, आजा, बैठ जा। हाँ। सुणा, के सेवा पाणी करी जा तेरी? म्हारे सेवा पाणी करवाणो कोन्या। दरोगा साहब, थारी सेवा पाणी करण आया सूं। न्यू है, बोल बतलाई काम चला लेंगे अपनो। अरे डट जा, मैं बात कर लूंगा। दरोगा, टाइम वेस्ट करण का इतना टाइम कोन्या। मन्नै तू किसे जरूरी काम तै आड़ै बुलाया सै। मन्नै तेरा सारा जरूरी काम बेरा सै। पूरे न्यूज़ चैनलां पर, अखबारां में, सोशल मीडिया पर तेरे इश्तिहार खूब अच्छे तम देख लिए मन्नै। पूरा डिपार्टमेंट में तेरे काले चिट्ठे का पूरी फाइल खुली धरी सै। गोपाल सिंह, इब तो बस तन्नै कैद होगी। अर गेल्यां तेरे दो पालतू कुत्ते हैं। दरोगा, तू या बात शायद भूल रह्या है कि इस घर में परिंदा पर मारण तै पहल्यां गोपाल सिंह नै सलूट मारै है अर तेरे कमिश्नर आड़ै बैठ के चाह पिया करैं अर तू मन्नै जेल करवावैगा? गोपाल सिंह, नीची आवाज में बात कर। होंगे वे डीएसपी, अफसर, कमिश्नर, जो तेरे घर नै बैठ के चाह कॉफी पी के जा सैं। पर इब तो एक ईमानदार अफसर तै बात करण लाग रह्या सै। अरे दरोगा साहब, तू तो बुरा मान गया। देख, मेरी बात सुन, हम बहुत करड़े फंस रहे सां, अर म्हारा जो केस सै ना, वो थारे दफ्तर में सै, उस अफसर नै तू ए मना सकै है। हाँ दरोगा साहब, वो आपकी मान भी जाएगा, आपनै मना कोनी करे वो। हरामजादे, इतने गंदे कर्म करे थामने, अरे कितने नौकरां का थामने भविष्य खराब कर दिया, कितने उन पर थामने दो नंबर के काम करवाए, जिद या चीज नहीं दिखी थामने। दरोगा साहब, बिजनेस तो बिजनेस ही होवे। अरे चुप रह, तन्नै बात करण का ना बेरा, जा तू अपना काम कर। दरोगा साहब, सब पैसों का खेल है। अरे गरम ना होए। अरे मारूंगा तेरे कान पे, कुछ भी तुमने बातचीत करण का नहीं बेरा। थम एक काम करो। दरोगा साहब। इब्बे मैं गाड़ी बुलाऊं। अरे सुन, सुन, मेरी बात सुन। बात तो सुनो आप एक बार। मेरी बात तो सुनो, इतने गरम नहीं होया करते। थमने मेरे तै आड़ै रिश्वत देण खातर बुलाया सै? अरे नहीं, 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 रिश्वत की क्यां की, अपना तो फिर भी उठ बैठ सै, भाईचारा। दरोगा साहब, आप समझे नहीं, रिश्वत नहीं है, ये प्यार प्रेम है हमारा आपके लिए। दरोगा साहब, तू इन्हें छोड़, या देख, पूरी 2 लाख की गड्डी सै, अर रिश्वत ना मत समझे इसनै, या हम प्यार मुलाजे में तन्नै देवां सां, क्योंकि अपनेपन में दरोगा साहब, अपनेपन में। हाँ, और जब काम हो जाएगा ना, 3 लाख घरां पहुंचवा दूंगा। ले, रख इन्नै। दरोगा साहब, सोचण का टाइम कोनी हो। दरोगा, सोच्या नहीं करदे। न्यू कहा करैं, नगदा नगदी दामां में के धोखा हो सै री, अर बार बार ना आया करता कोई मौका हो सै री। मौका हो सै। लक्ष्मी आपके गोड्डां में पड़ी है, चुस्का ले ले। उठा ल्यो। ना गोपाल सिंह, इन चंद रुपया के टुकड़्यां खातर मैं अपना ईमान नहीं बेच सकता। दरोगा, दरोगा साहब। इसनै ईमान बेचणा नहीं कहा करदे। यो सै प्यार मुलाजा, अर भाइयां पे ना लेगा तो किस पे लेगा? ले, राख इसनै। अर दरोगा, कुछ भी करके उस अफसर का मुंह बंद कर। ठीक सै गोपाल सिंह, पर थम जिंदगी में प्रण करो, यो सारे काले धंधे बंद कर दोगे। हाँ, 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 क्यों नहीं? बिल्कुल कर देंगे। तन्नै कह दी रे, हम ना करां, यो काम उसका सै। अरे भाई साहब। तमने बोलण का ही ना बेरा। अरे, म्हारे कद वास्ता पड़्यो भाई, तै कही न्यू ए हामी चाल्या यार। मैंने पुलिस पहली बार देखी है। बस वो मान गए। देख्या? हाँ। देखी ईमानदारी? क्या बात है भाई साहब। पायां में आगी ईमानदारी इस दरोगा की। आगी। अरे इब्बे केस है, एक बार यो केस निपट गया ना, हाँ, हाँ। मैं बनाऊंगा इसने दरोगा, इसकी फीत तो मैं तरवाण जाणू सूं। बाबू, बाबू। मनोज। सुते हो? आ गया बेटा? हाँ बाबू। अच्छा, ठीक सै तू? मैं ठीक ठाक बाबू। बहुत बढ़िया बेटा। सही टाइम पे। माँ नहीं दिखी, कित चढ़ गई? तेरी माँ और भीतर नै होंगे बेटा, मैं लेट गया था रोटी खा के उरे। अच्छा। अच्छा, रोटी राटी खा के आया ना? हाँ, बस इब खा लेंगे बाबू, बखत तो चल रहा था। चूरमा बनवा ली तेरी माँ पै। ठीक सै ना? और बाबू, सेहत ठीक सै ना? हाँ, बिल्कुल ठीक सै बेटा। तू सुणा, बस तेरी चिंता रह मैं तो। ना बाबू, कोई चिंता कोन्या। अरे, आड़े केस सुलवाऊंगा। अरे बेटा, इतना पीसा कित तै ले आवेगा? अरे बाबू, ये ले पूरे 2 लाख रुपये। 2 लाख रुपये? हाँ। ये कित तै ले आया है? बाबू, घाल ले ना गोज में। तू ही बावली बावली बात करण लाग ज्या। न्यू ही चाली जाया करे। किसी बात करे मनोज? न्यू बता, कित तै ले आया 2 लाख रुपये? बाबू, छोह में क्यों आवे सै? वो गोपाल सिंह सै ना, जो साहूकार जी की फैक्ट्री सै, उसका कोई काम कुम था, कोई केस कैस था, तो मेरा जानकार था। गोपाल सिंह? हाँ बाबू। उस गंदा आदमी का नाम लिया तन्ने, जिसने सब किमे दुखी कर राख्या। बाबू, कुछ कोन्या, ये गरीब गुरगे हों सैं, ये नाली के गंदे कीड़े हों सैं। आपका भला साधण खातर ये बड़ा साहूकार नू बदनाम कर दे हैं। हरामजादा, हैं? तेरे ताईं नू पढ़ा लिखा के इतना बड़ा करया, हैं? रिश्वत ली तन्ने उससे। अरे गंदा, उसने तो लोगां के तेरी माँ का भी मंगलसूत्र तो गिरवी धर राख्या उसने। के हो गया? इतने जोर जोर तै क्यां तै चिल्लाण लाग रहे सो? बाहर की आवाज जा सै। कुछ कोनी, मेरा बाबू बावला हो गया। बावला हो गया? मैं गोपाल सिंह को ये 2 लाख रुपये ले देख, तेरा बेटा रिश्वतखोर। माँ, रिश्वत की कोन्या माँ, ये बाबू तो बेरा कोन्या। रिश्वतखोर, हाँ? शर्म आवै तन्ने? तन्ने बेरा है, तेरी माँ ने लोगां की डोकरी मांज मांज की राख में हाथ घिस घिस के, और तू इसा गंदा लिकड़या। देख, ये देख, ये देख, अगर तेरी तरह ये सोचते ना, तो आज हम अंग्रेजां के गुलाम पाते, और तू मेरे घर में पैदा होया, इस तरह से किसी कमीन के पैदा क्यों नहीं होया तू? अरे शर्म कर ले, तेरे तै सरो दिन तै मैं के कहती आई हूँ, नेक नीति तै कमाइए, म्हारा ना नाम रोशन करिए। तन्ने तो म्हारी नाक कटा दी पुलिस की वर्दी में, तू दरिंदे। धिक्कार है तेरी जिंदगी पे, डूब के मर जा किते जाणा हो तो। अरे इससे तो बढ़िया मैं ना बेटी, मैं तो ढोबरे मांज मांज के अपना घर का काम चला लूं है। माँ, बस चुप हो जा, बाबू। यो दिन तो ना देखना पड़ता। डिम्पल। मैंने पैदा होते ही तेरी घेटी में गूठा क्यों ना दे दिया, क्यों ना दे दिया मैंने? एक काम कर, ये कागज के टुकड़े उठा अड़े तै, और जिस जाणा उड़े चला जा। हमने इसे बेटे का मुंह कोनी देखना जो रिश्वतखोर हो। हम तो समझ लेंगे, हमारी कोई औलाद कोना थी। ना माँ। छोड़ दे। थू है तेरे ऊपर। माँ, चुप हो जा एक बार। के कहो थे जाण तै पहले, माँ बाबू का ध्यान राखिए। मेरी माँ ने है ना, बड़ी मुश्किल तै पाल्या हूँ मैं। के बेरा कितना घर में झाड़ू पोछा करया है। एक बात बता, एक बात बता दे तू मन्ने, तन्ने जिस दिन शपथ ली थी, वो दिन भूल गया तू? मैं ईमानदार बनूंगा, मैं नेक बनूंगा, मैं सबकी इज्जत करूंगा, गरीब की मदद करूंगा। या मदद करे तू? बस बाबू बस, मेरी आंख्यां पर पट्टी बंध गई थी, मैं थारे देवड़े संस्कार भूल गया था। बेटा। रुपयां ने मेरे ती आंधा कर दिया माँ। आज जीते जी मार दिया तन्ने मारता ही, जीते जी। बेटा, हम ईमानदारी के तू 2 लाख रुपये के 2000 ल्या देता ना, हमारा सबर हो जाता। इस रिश्वत के रुपये तो हम अपने महल बनाने ना चाहते। कोनी चाहिए हमने इसी माया। अपना बुढ़ापा अपना गरीबी में काट लेंगे। और तू न्यू सोचे है, इस कमरे में एसी लगवा दी, उन्हें मेरे ने के सुख दे दूं इस कमाई तै। हमने नहीं चाहिए, हम झोपड़ी में रह लेंगे। ईमानदार बने ईमानदार, ताकि झंडा बुलंद हो। राजवीर का छोरा पुलिस में था, उन्हें या ईमानदारी दिखाई, और तू, के कहूँ मैं? यो दिन देखण तै पहला मर क्यों ना गए? ना माँ, ना माँ, नू ना करे। बस मन्ने एक मौका दो, एक गलती बन गई, जिंदगी में कदे गलती नहीं बनेगी। यो गलती को तो एक काम कर, इन कागज के टुकड़े उठा और चला जा अड़े तै। जिस बेटी चोद पर लेके आया है ना, उन्हें दे आ जाके। हमने कोनी चाहिए काला धन। और उसके मुंह को मार के आओ, उसकी काली कमाई। बस चुप हो जा। बेटी, सपने में भी ना सोचा अब यो दिन देखना पड़ेगा। माँ, आ गया तेरा बेटा, उनके मुंह को मार के आवेगा। और मन्ने बेरा है, पुलिस आला है ना, हमने सजा भी देवेगा कड़ी ते कड़ी, ताकि आगे वह किसे के लिए इसा काम ना करे। ना बेटी, के उम्मीद है हमने, के उम्मीद है? इतने अच्छे संस्कार दिए थे हमने इस ती, हमारे संस्कारां पर खरा ना उतरा यो। ये क्यूकर मालूम? अरे, इसकी औलाद के सोचेगी? अक म्हारा बाप रिश्वतखोर था। ना माँ, बाप तो पाछे की बात सै, वो तो थारा बेटा है, और तुम खुद छाती चौड़ी करके कहोगे, यो म्हारा बेटा है। छाती चौड़ी करके चालूं हूँ गाम में जब जाऊँ, क्यों? अब मैं वो दिन देखे हैं जो शायद ही किसी ने देखे हों। अरे, एक एक दिन इसने म्हारे गेला काट रख्या है, रो के, हंस के। हंसण के दिन तो इब आए थे बेटी, इब आए थे। कोई बात नहीं स्याणी। उसमें भी इसने रुआ दिया अब। हो गया काम। भाई साहब, एक बात बताओ। आप या के कही उसने कि काला धंधा बंद कर द्यांगा, आपणो काम किस तरह चलेगो फिर? अरे बावळे हो, ब्याह के सारे गीत साच्चे होया करें कदे? होए सैं के? अच्छा। आपके दिमाग में कुछ अलग ही चल रहा है वो साहब। अलग चाल रह्या सै, माल आ लिया सै, अर रात नै लिकड़ियो 10 बजे पाछे। अच्छा, अच्छा, आ लिया माल? 6 लाख का सौदा। गोपाल सिंह। राजा दरोगा। बैठो दरोगा साहब, बैठो। बैठो, बैठो दरोगा साहब। बैठो। बैठण नहीं, थारे काले कारनामे की सजा देण आया सूं। सजा? अरे, मैं भी किन रुपया में बिक गया। नहीं, दरोगा साहब, कही थी। ए, माथा मारो थारे रुपये। दरोगा साहब, ठंडे हो, बैठो, दरोगा। बैठो। बैठ। न्यू क्यूकर बोला है तू? थमने इन रुपया खातर मेरी आँख मीच दी। अरे मेरा बाप ने, मेरी माँ ने इतना बड़ा त्याग करके, इतनी मेहनत करके मेरे ते पुलिस में भर्ती करवाया। अर मैं थारे जिसे कुतरिया के इन रुपया में बिक गया। धिक्कार है मने। वा तो मेरे पर गलती बन गई, पर थमने इतनी कड़ी ते कड़ी सजा दुआऊंगा, थारी रूह कांप जाएगी। ना, ना, दरोगा साहब, ऐसा काम ना करें। दरोगा साहब, बात हम सारे काम छोड़ देंगे। हट! तुम एक काम करो, बाहर गाड़ी खड़ी है, इन्हें चलो। दरोगा। अरे, बात सुनो, बनाऊंगा ना। अरे।